हाँ भाई वाह, फिर से हम एगो वीडियो लेके आ गए आशीष यादव पर साया से हवा खाला बलम वीडियो में पूरा मजा आई तो भाई वाह, ठीक हो चैनलवा सब्सक्राइब करके देख। अभी मजा आएगा ना। गौना करैला बिछौना बोलैला ततिया पुतावे में कैसन सदा। ए भौजी अभी नया नया ही ना इसीलिए शर्म कर रहा है, पुरान हो जाए ना ओकर बाद बतेता आशीष भाई। बात तो सही है। गौना करैला बिछौना बोलैला ततिया पुतावे में कैसन सदा। ए भौजी हेम हमर माथा गरम हो जा समय नहीं एक के बात के बोल दे बार बार, आगे बोल। अरे गेहूं के रोटी तवा पे गरम, चूल्हा में ज्यादा आंच लग रहे का भौजी जो रोटियां गरम हो रहे तवा पर। काहे भौजी शरीवा ज्यादा उठा रहे है, चूल्हा में ज्यादा कस के धावा लग रहे का निहा दे हो आशीष भाई। ए भौजी चूल्हा में घुस लो जी, जरा ध्यान दे रोटी नहीं खाली बेलो बेलनवा से। के रोटी तवा पे गरम साया के हवा खाला बलम। अबरी सही कहलो भौजी, पंखा कूलर के कोई जरूरत नहीं, हमरो ज्यादा गरम लग रहे, हवा खिला दे हो साया से गबगा। गेहूं के रोटी तवा पे गरम साया के हवा खाला बलम। गेहुआ के रोटियां खा लिया आशीष भाई, लेकिन साया वाला हवा नहीं खाई लौड़ा, नहीं तो रेट से पकड़ लेते धमकिया से। ओह यार, यार ये कितनी औसम है यार। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। हमर दूल्हा फुकन चूल्हा। ए भौजी ज्यादा चूल्हा नहीं फुकवा हो नहीं तो मुँह पर कार हो जी तो समझ लो। हाँ तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। अगर मजा आवे तो चैनल हमारे सब्सक्राइब करे बेटा वहाँ पे क्लिक करके, ठीक हो। कहीं की चैनल पे इसने वीडियो तो दोस्त के पास शेयर करिए अगर मजा आवे तो, ठीक है बाय।